छेती आपण सब आप सभी माळारी मोगरा तांडेर, माळ तांडेर सब नगर निवासीन, हमार भावकीवाळेन, सगा सेणेन सबेन विनंती छ। सारी दाडो अन्नदान, हमार काका भीमराव महाराज, ओनरो आज जोतेर कार्यक्रम वेतो भजनेरो आता, ओर बरोबरच हमार रामराव महाराज जायकवाडीकर एनुरई कार्यक्रम हियो, सारी दाडो अन्नदान हियो, आणि आपण ज्ञानदान आणि मार्गगती ये ऊपर भजन हियो छ, समाज जागृतीरो ई कार्यक्रम छ। हमार मामी रूपाबाई रामा पवार एनोर ये कार्यक्रम निमित्तती आपण आये हुए सब सगा सोयरा, सगा सेण, मार याडी बेने, ये सबेन नवण करतो हुयो म कोई भजन्या नव, परंतु कळवळा समाजे सारू आवच करन दी शब्द भजनेन हमार काका मन हुकम किदे छ। सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। ए तोन हाक मारू सगुणा। ए तोन हाक मारू सगुणा। याडी दनिया काळेवाळ तू छी। ए दर्शन दे दो। अरे भरोसा। समाज परिवर्तनेरो पिडा उठावा आपण समाजे माईर सब कवी कन एनुन सबेन हार्दिक करतो हुयो प्रेमदास बाबा। एनु रूपेमा आपणे समाजेन एक दिशा दकाळेरो काम ओर बरोबर सेवालाल महाराज धुडेरो शिरा बणायो, सेवालाल महाराज भाटार नगारा घोरायो, जनाती समाजेर प्रथा छ। समाजेमा लिये दियेरो वात जे छ जकोण बोले माईती, लडी माईती, गीते माईती, झमरका माईती, ढावले माईती समाजेन दिशा दकाळेर काम, संस्कृती जपेरो काम ओर माईती हुयो। ओर सारू सब याडी झनकारी, संत सेवालाल महाराज, वसंतराव नाईक साहेब, रामराव बापू, ये सवेन हार्दिक करतो हुओ म मार दी शब्देन सुरुवात करेवाळ छूं। ई जीवन पुन्हा मळेनी रे मानवा, पुन्हा मौत टळेनी रे। ई जीवन पुन्हा मळेनी रे मानवा, पुन्हा मौत टळेनी रे। ई जीवन पुन्हा मळेनी रे मानवा। हो। आपण प्रत्येक वेळेस आपण जीवन जगतो, मरमर, मरमर, मरमर कराचा, राब राब कष्ट कराचा। वा। परंतु खाली हाथ आया था बंदे, खाली हाथ जाएगा। वा। क्या लेकर आया था बंदे, क्या लेकर जाएगा? वा, वा। आपण काई लेन आयेवाळ छा, काई लेन जायवाळ छा। वा रे वा। याचसाठी केला होता अट्टहास, हा। शेवटचा दिस गोड व्हावा। वा। ये याडी रुपली मामीर आणि हमार पारुबाई। वा रे वा। अतरा हा। कष्टे माईती उनरो संसार हुब किदी। वा। की वो कष्टेन सीमा छेई सा। पातोडेन जर जायेर हणू तो उनरी चार चार गटडी खडेरी र। वा। वत्ती वो सुरुवात किदी। आजही उनर बाल बच्चान जर केते हणू तो केर छिचार छे। शाबास। सुखदेव रुपली मामेरो, नामदेव रुपली मामेरो, वनुर नामेती उनरो गाजावा जावच। हाव। याडी खूप कष्टे माईती वनुन सिकाई, वनुन घडाई। वा रे वा। ई याडी रूपेमा। हा। ओर आत्मान शांती मळ। वा। ओर आत्मान सद्बुद्धी मळ। याडी जरी डगरगी होण तरी आवडा मोठो कटमाळो ओर लार छोडन डगरगी, एक बेटी, दी बेटा, नात्या, पोत्या, हा। सब छोडन याडी डगरगी। वा, वा, वा। रुपली मामेरो एक करारीच बानो र। हा। खूप एक कणा बोल दिनी को तो बोल दिनी, रिसराग ज्यादा र याडीन। वा, वा, वा। हा। परंतु सब समजन लेताणी वो याडीरो आज 90 वर्ष वयान वो डगरगी याडी। वा रे वा। याडी, हा। खूप कष्ट करन किदी। वा। बापेरो तो उनुन सहवास मळो कोनी। शाबास। परंतु याडी सब उनुरो कष्ट, उनुरो सब वा रे वा। शिक्षण घडाई, उनुरो मोटो किदी, उनुर वायानतरा कराई। वा, वा। उनुर कष्टेन सीमा छेई। कारण ई जीवन पुन्हा मळेनी रे मनवा। मर मर किदो संसारे सारू, गाडी बंगला कार गाडी कमाई सारू। शेवटेन फुटी तोडी छेई रे मनवा। जीवन पुन्हा मळेनी रे मनवा। हाव, हमार भावकी मायर, हमार सोमा लावडे, हमार जे दादा है तो, हमार पडदादा। वा। वो दी कुटुंबेन आता जमाय, एक हादरीर कुटुंब आणि एक मुंसावतेर कुटुंब। वा रे वा। ये दोई कुटुंबेन वो कसे सारू? कसे सारू? एक तो आपणे सगासेण बरोबर रेणू। वा। आणि आपणे सवासेर माई। शाबास। म्हणजे आपणे तांडो मोठो हेणू करन वो दी ये कुटुंबेन, पवार कुटुंबेन आणि खादरीवाळे कुटुंबेन। वा रे वा। दी कुटुंबेन एक एक नंबर जमीन दिने म्हणून माहिती हो। हा। वसे दूरदृष्टी वो वेळेस काम लोक करमेले। लोक वसे। हमार लावड्या मंडळीमा दी सगासेण ये रेणू। वा रे वा। आणि सबेर वेल मांडवा जाणू सवार आपणे सगासेण जर करे रेणू तो सगासेण कत दुनिया। हाव। ये दूरदृष्टीती। वा। हमार सोमा बापू आणि वनूर वडील, वनूर पंजोबा, वनूर दादा वो विचारेर। वा। आगाडी हमारो घराणो सब मांडव जावळी। वा रे वा। केडे कन, सुरनारवाडी कन, सुरनारवाडीती हमार तांडो आत लागणार। वा, वा। येरो इतिहास येर सारू की संस्कृती जपे बरोबर। हा। आपण लार काई येते, कते स्थानी येते आणि हमारो आणि ये पवार कुटुंबेरो संबंध काई छ, हाई केरो हमारो प्रयत्न छ। वा, वा, वा। ये भजनेन सांभळन हमार भाई विष्णु भगवान चव्हाण, एनु सामुती 21 रुपया चव्हाण, हमार मिलिटरीमन भाई शरद साहेबराव चव्हाण, एनु सामुती 21 रुपया सप्रेम भेट छ। ओनूर सेवालाल महाराज अनेक हाते दिलं। सेवालाल महाराज की जय। ई जीवन पुन्हा मळेनी रे मनवा। सिकंदर राजा आदो जग जिंकाना। शेवटी चलगो हात पैलवाना। जगेरो संदेश देगो रे मनवा। जगेरो जीवनेरो सार। हा। खरो कोरोना समजायेन आयो आपणेन। वा। परंतु मनक्या माईरो अहमपणा, दांभिकपणा संपाय सारू हाई कोरोना आयो। परंतु मनक्या माईरो हाई कोरोना संपो काई? हा। कोनी संपो। कोनी। का संपो कोनी? हा। मनक्या जतेस्तानी जमी पायनी। हा। जतेस्तानी मनक्या अहमपणा छोडेनी। वा। जतेस्तानी बारक्याती बारक्यास्तानी बोलेनी। वा रे वा। वतेस्तानी मनक्या हाई अहमपणो छुटेनी। अहमपणो छुटेनी। जे मनक्यार कर्म आचे छ, ओ मनक्यार कर्म गती आच रच। हा। जे म्हणजे ओ मनक्यारो शेवट आचो होच। वा। कबीरदास कच, बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर। वा रे वा। पंथी को छाया नहीं, फल लगे अति दूर। वा, वा, वा। शाबास। कबीरदास महाराज कच की बड़ा हुआ तो क्या हुआ, म्हणजे जसो की पेंड खजुरीरो झाड, वो झाडे हेट एक तो ओन छेंडी लागेनी आणि फळ सुद्धा तोडतो आयेनी। वा। वसे लोक आपणे समाजेर माई काई छ, वसे न रेता, हा, आपण समाजेन काईतरी दियेरो प्रयत्न करा। आपण मजन एक मोटो हेगोणो, मज डॉक्टर हेगोणो, तो मार लारे मार जे काका दादा छ, मार जे याडी बाप छ, ओनूर सामू, मार समाजे सामू म देखेन चावच। वा रे वा। ई जीवन पुन्हा मळेनी। खूप कमायो संपत्ती रे धना, शेवटी एक रपिया लगाये माते ना। ई समाजेरी रीत मानवा। मली जो आत कोई छेनी तारो मारो। आई रीत समजना आलेलो रे मानवा। हमार काका, ग्रामपंचायत सदस्य मोगरा श्री रामलाल सिंग चव्हाण, ओनू सामुती 51 रुपया सप्रेम भेट आवच। ओनू ओ दिन एक हातीती ओनू सेवा सद्गुरु 1000 हाती दिलं। सेवालाल महाराज की जय। हे जीवन माणू भी आये काम कर जाणू रे, कीर्ती रूपे मा उर जाणू रे। ए जीवन मायाणू भिया। ए जीवन माया बापू सेवा रे भाया। अरे भाई वाह। ए जगे मा वेगी ओरी अमर काया। शाबास। अनु कीर्ती रूपे माता मा। पोरागडेर सेवालालेर आंग गोरमाटीन देव छे कच। हौद। याडी जगदंबार आंग। हा। देवी आपणे समाजेन छे। छे। वोनून भजते रो। समाजेमा आपण खूप अशी रूढी परंपरा छ की कुण नाळी नाळी आपण समाजेन धोकाचा, नाळी कोई निरंकारीन धोका, कोई मर्यामान धोका, कोई, वा, वा, वा। कुणसी कुणसी पंथेन जातीन धर्मेन आपण धोकाचा, परंतु आपण सेवाभायार गोर छा। वा। आपण आंगाडी प्रत्येक रविवारी निदान आपणे घडच तो रविवारन तो एक वार ठेराताणी आपणे समाज रोज आठ दाडे माती एक तरी सेवाभायार नामेरो भोग लगावा। वो भोगेती आपणे घरे माई रोग कटिये। हो। आपणे घरे माई रोग कटिये तो आपणे तांडे माई रोग कटिये आणि आपण वा। आपण सब सुदृढ रिया, आपण पिसा, आपणे समाजेर पिसा, आपण आरोग्य सारू जावो कोनी। वा रे वा। ए जीवन मायाणू भिया। ए जीवन माया भिया सवतारे माळी। भाजी कुदायो पांडुरंग हाळी हाळी। अनु जगे माई तर जाणू। जीवनेम आई अस संत जनाबाई। अरे भाई वाह। पांडुरंगे कन उतो घटी पिसाई। अनु कीर्ती रूपेम उर। हे जीवनेम आयो भिया संत रामराव बापू। समाजे माईरी, समाजे माईरी वाईट रीती रिवाज काढन फेको। बोल भाई, बोल भाई, बोल। सदगतीन लगायो समाज। सेवालाल महाराजेनंतर जर आपणे समाजेम सतपिढीम जर कोई आयो तो सेवालाल महाराजेरो रूपेम, वाह, संत सेवालाल महाराज आयो, रामराव महाराज आयो। वाह। रामराव महाराजे कंती समाजे माईरी खूप काही वाईट प्रथा बंदी। वा रे वा। समाजेम व्यसनेरो काम, हा, जर कोई बंद किदो म्हणो तो रामराव बापू किदो। वर बरोबरच आपणे समाजेन मलाण कोनी येतो। ये मलाणेती वो मलाण, वो मलाणेती वो मलाण। परंतु समाजेन मलाणे बसायरो काम। शाबास। आणि सेवा भायारो आणि याडी मारो मंदिर बांधेन प्रत्येक तांडेम, प्रत्येक गामेम, भारत देशे माई, वाह, जत जत गोर हेणो, जत जत वन बला हेणो, वत वतु रामराव बापू काम किदो। सेवालालेर सत पिढी मु आयो आणि सातवी पिढी माई घडायो। ओर हातेती खूप आचे काम ये आणि ओनूर पावदर्शन हमने नियो आणि ओर रूपेमा हम सेवालालेन तो दिटे कोनी, परंतु रामराव बापून जे जे लोकुरो दर्शन हियो ओन प्रभाती आपण हांगोळी करन सेवा भायान, रामराव बापून, याडी मरे मान धोका आणि जे जे काही आपण हातेती वाईट हेरवाणू कर्मेर माई, तो वो कर्मे माईती आपण बाहेर काढेरो प्रयत्न करा। रोज सोयरवाण आपण विनंती करावं सेवा भायान की बा मार हातेती आज काही वाईट घडवणू, की काही खोटो बोलवणू, तो मन खोळेम घाल आणि मन आची दिशा दकाळेरो काम सेवा भाया रामराव बापू तू कर। अतरा केतो हो मार शेवटे कडवाच। जीवनेम आयो भिया वसंतराव नाईक। जीवनेम आयो भिया वसंतराव नाईक साहेब। जे देशेन अन्नधान्येती भरो पुरो किदो। हायनु हरित क्रांतीरो प्रणेता है जाणो रे। हो, वसंतराव नाईक साहेब सारीको दूरदृष्टीरो नेता आपणे समाजेर माई पदायो। प्रत्येक घरे माई समाजेर विचार लेता आणि आपणे घरे माई एक एक पूत आपण जन्मायलो। शाबास। छत्रपती शिवाजी महाराज दुसरे घरे कसे जन्मेन लायचं? वसंतराव नाईक, सेवालाल महाराज दुसरे घरे कसे जन्मेन लायचं? आपणे घरे माई एक एक सुपूत आपण असे पैदा करा की जेणून वसंतराव नाईक सरीको आपणे समाजेर माई ओन सध्या वा रे वा। ई मनके आचोच, ई छोरा आचोच, असो केन पाहिजे। ये रुपली मामी हम आपणे तांडे माईर दी जणार नाम ओर पोतेन दिनी। एक तो देवीदास आणि एक तो भारत। ओन माने तो भाई ये दी छिचार जरा आचे घडेवाळ छ। ये दी नाम लेताणी उघडी। केरो मतलब म्हणजे मोठो आहे बा असो काहीच नाही। परंतु आची वाते लो समाजे माईरी। वसंतराव नाईक सारीको नेता दूरदृष्टी आपणे समाजेम कोनी र आणि ओरो सारी किती देश परदेशेम डगरगी BNR माध्यमे माईती आणि वसंतराव नाईक एक शपथ लिदो, शनिवार वाडा माई पुणार माई, जर अन्नधान्य कोटडीती जर आपण भारत देश सुदृढ न जर बणायो तो ये शनिवार वाडा माई मन फाशी दो करन को। आणि ओर नंतर 1972 नंतर अन्नधान्यती भारत देश पूर्ण हेगो। जे मिलो वगैरे आपण आतीती भारत देशे माईरी उ सब बंद हेगी। जन्मेन आयो रे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्राबाई माई, जगेरो अंधार शिक्षणेती दूर किदी, सारी जगेन वजाळो दिदी रे मन। जे काळेर माई, हा। स्त्रीन चप्पल लेताणी तांडे माईती, गामे माईती बाहेर जावणो लागतो तो। वा रे वा। आजेती 200 वर्ष पूर्वी, वा, सावित्रीबाई फुले, हा, आणि महात्मा ज्योतिबा फुले ये, वा, वा, शिक्षणेर जर दिशान दकाळ, हा, तो आपणे तांडे माई डॉक्टर, इंजिनियर, हा, शिचार शिकन, वा, ओनूर काळेमा ओनूरे पर भाटा फेकाय, ओनूरे पर गोबर फेकाय, परंतु शिक्षणेर कास छोडे कोनी। वा रे वा। आणि समाजेर दिशा दकाळेरो काम किदे। हा। वो जरी आपणे समाजेम न जन्मे हानू, परंतु आपणे समाजेन सदा वो दिशा देमेल छ। वा, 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 वा। जन्मेन आई भिया अनुसया बाई। पतिव्रते सारू ऊतो बालकेन खराई। ब्रह्मा विष्णु महेशन किदी तृप्त रे भिया। हो, माझ पामरासी काय थोरपण। पायाची वाट। जीवान पायी बरी, म काई घणो मोटो भजन्या छे, पण हमार काका है, हमार सब है। हो। बड़न मन ई प्रोत्साहित किदे, हमार रामराव महाराज प्रोत्साहित किदे। म मार दादी कार्यक्रम रोणा पेलो भजन लिदो छु आणि आज ई दुसरो भजनेर कार्यक्रम छ। समाजेबद्दल कळवळा छ करन भजन लियेरो कार्यक्रम छ। वा, वा, आणि, वा, लेणू चावछ। वा रे वा। एर बरोबर मन ये भजनेबद्दल हमार नामदेव रामा पवार, ये याडीरो बारक्या बेटा, ओनू सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ। ओर बरोबरच भारत बाबूराव चव्हाण, हमारो लंगोटिया, ओर सामुती सध्या 51 रुपया छ। तो अतरा बोलतो हुओ म ये कार्यक्रम पूर्ण विराम देचू। आरे, आरे सेवा भाया। मार बोबडी बोली माईती जर काई चूक गयो तो म खडो मांडू छू। मन आपण माफ करो, हाई विनंती करतो हो, म मार वाणीन विराम दूचू। जय सेवालाल।